मनचावन चाहे कहानी कहो ना गाँव के। अच्छा तो तोहनी ये कहानी सुने के विचार बा। हाँ। तो सुन ला, एगो कहानी बा। कैसे हाँ जी। कि अपना देहात के एगो बात बहुत बढ़िया कहानी चलल बा। सुन ला कि मर्द लोग के मार्केटिंग कम हो गेल टेम्पू के चलैला से। मर्द लोग के मार्केटिंग कम हो गेल टेम्पू के चलैला से। आ औरत लोग के सेटिंग बढ़ गेल लड़का लड़की की अगुवाई कैला से। तैसे जौन काम पहले मर्द लोग करत रहे उ काम अब औरत लोग करता। कैसे कि कहीं लड़का लड़की की अगुवाई होता तो घर के मर्द लोग के कोनो बात विचार को में पता ठेकान हैले नहीं। आ औरत लोग का करे फोने पर हेलो हाँ जी तो लड़किया के फोटो भेजू ना। हाँ तो ठीक बा, लड़की के फोटो ओने से आ गेल। अब एने से हाँ हेलो तो लड़किया के तो फोटो चल गेल तो लड़कावा के फोटो भेजू ना। तो दोनों के सेट मैजिक एक जगह सेटिंग हो गई। ओकरा बाद में का बनैता डेट बनी कौना जगह के आवे के बा। तो ओने से कहीं लोग सुनी ना कि एनहू से ज्यादा लोग न जाई आना नहीं से ज्यादा लोग आई कि रउआ एगो टेम्पू भाड़ा करा ले हम आ एगो एने से टेम्पू भाड़ा होई हमनी लड़किया लेके चलो तारी और रउआ लड़का लेके ओने से आ जाओ। तो कहाँ चौकिया कहाँ बौद्धि देवी मंदिर में। बौद्धि देवी मंदिर तो वही में जब फोन आ जाई कही लोग चौकिया बौद्धि देवी में कहले रहथिन हवे तो कहाँ हथिन रे तो फोनवा लगाओ ना कहीं बालखाना मंदिर में चल गेल हुई लोग। तब लोग वहाँ चल जाये लोग तो दुआरे पर टेम्पू खड़ा बा। तो गांव के लोग पूछी हो चाचा तोरा दूरा पर टेम्पू खड़ा हुआ तो पता ना हमरा मालूम नहीं है बात के टेम्पू काहे खड़ा बा। तो लोग घर में से एगो लड़का निकलल कहले बाबा हो तो हाँ का अरे टेम्पू कैसे खड़ा हो रे। तब न जाने तेरा चाचा के अगुवाई हो जाये कहाँ रे तो चौकिया। तो चौकिया तो